नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथों आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो, फर्स्ट क्लास रहो, जहाँ भी रहो अच्छा रहो। त संगवारी हो, मोर आरके सीजी व्लॉग चैनल में आप जम्मो झन के एक बार फिर से स्वागत है न्यू व्लॉग वीडियो में। तो आज तो संगवारी हो सुबह सुबह एकदम पानी गिरे है, एकदम ताबड़तोड़ पानी गिरे है। यहाँ देखो ना, पूरा भरा गे है, एदे अंगना है, वहाँ दे पूरा भरा गे है अंगना है, पूरा ताबड़तोड़ पानी गिरे हो। एकदम ज़्यादा अंधियारे रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा सुबह सुबह ले एकदम अंधियार दे रहिस हे। अउ पानी गिर गे, पानी गिरे के बाद एकदम टरटर ले घाम उगे है वहाँ दे। एकदम बड़ा अच्छा, अचानक भाई, एकदम असंभव। हव, दादा कर जा बेटी, दादा कर, दादा कर जा ना। त संगवारी हो, पानी अब्बड़ गिरत रहिस, तेकर सेती हमन दुकान नइ गे हन। अउ आज मंगलवार भी हरे, अउ का बोलथे, मस्त मैगी पार्टी चलिस संगवारी हो। हमर मन के मैगी खा डरेन, माँ अउ भजिया बना है पापा बर, पापा भजिया खात हे, दे दे, ये दे। अउ इति लड्डू हा, देखना पीछे का, ओए, ओए, ए दे रे, गिर गे रे, गिर गे रे, गिर गे रे, गिर गे रे। हैं? हाँ, लात है ना। तो संगवारी हो, भजिया बना है, दिखा तो लाइट ह गोल हो गे है यार, एकदम पता नहीं का। अतेक मस्त पानी गिरिस हे अउ बढ़िया घाम भी उगे, त पानी लाइट ले चालू करना चाहिए नहीं संगवारी हो, लाइट चालू नहीं हो। दिखात हूँ आप मन ला, हमर माता राम क्या बना रही है वो? भजिया बना। भजिया खाबो संगवारी हो, भजिया खाबो। संगवारी हो, भजिया दिखात हूँ आप मन ला, भजिया कैसे तलात हे तेला। अरे देखो, ए तरफ एदे बने संगवारी हो। अभी आलू भजिया बनाए के बचे आलू भजिया बनाबो। आज पूरा मौसम के मजा लेना है संगवारी हो, पूरा मौसम के आज मजा लेना है। इति पूरा भजिया बनत हे, हदी ताबड़तोड़। हौ, त लड्डू आगे संगवारी हो मोर कर, इदी। याऊ। प्लेट ला कैसे करूँ मैं? ये ले, चटनी। ये प्याज वाली भजिया। त अभी रोशनी बचे संगवारी हो भजिया खाए बर। हमन सबो झन खा चटनी दे। प्याज वाले अलग बना हे, एदे मन हरे प्याज वाले, अउ ये हरे बिना प्याज वाले। चटनी तो रखाई हरे प्याज। आमा चटनी कूर हरे संगवारी हो, ये कूर, आमा चटनी कूर। तो दोस्तों, मैं व्लॉगर तो संगवारी हो, बने रहो फिर वीडियो में। आज दिन भर के व्लॉग आप मन ला दिखाबो, बढ़िया मस्त हमर साथ बने रहो। और अभी तो एकदम किचिर किचिर लगत मोला, एकदम पानी गिर गे हे, पूरा गली मन ह चिखला चिखला हो गे हे। तो ठीक है संगवारी हो, बने रहो फिर वीडियो में, है ना। तो संगवारी हो, सुबह कन देखे हो जैसे कि पूरा पानी गिरत रहिस हे, वो पानी अभी शाम कन भी गिरे हे। तो देखो, बहुत ज़्यादा पानी गिरे हे हमर गांव में। और ए तरफ टमाटर पौलई चलत हे, काली के नाश्ता के इंतजाम चलत हे। एदे चटनी बनाए के। तो अभी संगवारी हो, हमर घर एदे बने हे आलू भजिया। आलू भजिया, एदे। देखो संगवारी, हाँ, देखो संगवारी। एक ठक ला बचा है मोर बर माँ हा, एदे। बाकी सबो ल एकदम सफा चटका दे ना तो। और सॉस संग में खवई चलत हे, पापा एकदम खवत हे ताबड़तोड़। पेपर में आही। पेपर में आही? बहुत खुशी के बात है संगवारी हो, हमर पापा आज मीटिंग में गे रहिस हे हमर समाज के, जेमे उपाध्यक्ष चुने कहात हे, उपाध्यक्ष बन गे हमर पापा। तो भजिया खवई चलत हे एकदम। नहीं हो। ओ तरफ का हे चलत संगवारी हो, मोगली, मोगली चलत हे। अरे, मैं भजिया खात हूँ, लड्डू सो गए का? पूरा नाथ गाँव पहुँच के तुरंत व्हाट्सएप कर दी। लड्डू ह सो गए संगवारी हो। अउ आज बहुत ज़्यादा पानी गिरे हे अउ आंधी तूफान घलोक चले हे। आहा दे पूरा पानी भरे भरे हे। अउ छोटू ह लड्डू के हेल बजावत हे ओदे। सोए, लड्डू सोए संगवारी हो, देखात हों आप मन ला। संगवारी हो, एक कन भी कहूँ आवाज जाही ना ओकर कान में, तुरंत उठ जाथे ओहा। नहीं, तेकर सेती आप मन ला आराम से गोठियात रहों। सबो भजिया ले मन खा दे, मोला एको कन नहीं दे। ए दे, खावत हे। कतेक कन ला खास हो? बहुत अकन ला खा दे। अब मोर बर नी बचा हस? जाना थोड़ी हम तोला आही कहिके। त कइसे घर के आदमी आही कि नहीं जानस? ते तो एहे वाले हस, भैया, बफो वाले हस। वाह, त मैं बफो वाले हूँ त कइसे? तो आलू मालू भजिया ला। देना बता। ओती मोगली चला संगवारी हो। बस कुछ देर में खावा समझे, कइसे करबे, खाए लगता। अउ ये मस्त चटनी बनाए बर, काली जो नाश्ता में रोटी में चटनी बनाए बर। आगे टमाटर वमाटर पौले। आज का सब्जी बनाथस? आज भिंडी आलू। भिंडी आलू बनात हे। अरे पूनम गोस्वामी के डुप्लीकेट संगवारी हो, देखो। का बनात हे? भिंडी आलू। भिंडी और आलू भुंजिया ना, भुंजिया बनात हे संगवारी हो। तो फिर संगवारी हो, लड्डू उठ गे मोर आवाज ला सुन के। दिखात हव मन ला। आदे, कैसे उठ गे बेटू? अरे, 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 आजा, आजा, आजा। आजा, आजा। आजा बेटा मोर। काय लड्डू? हाथ देख तो, इदी देख तो, इदी, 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 कैसे देखा तो देख तो, मन ला देख तो, देख तो, वो देख तोला देखा तो, रोवा दे के। हाँ, हेलो संगवारी हो, तो लड्डू उठ गे दे। बताओ ना, आप मन ला एक कन आवाज भी जाही एकर कान में, तो उठ जाथे, इसी का तो उठ गे दे, रोवा थे संगवारी हो, लइका ह। पापा, पापा, अरे दादा, दादा, दादा संगवारी, दादा, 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 दादा। आजा, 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 अरे बेटी, आजा, आजा, दादा। आजा, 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 मार मत ना तो मोला। अरे जाओ, दादी कर जा। आ, आ, मेरे बच्चे। हाँ, चल, चल। मेरी पहुंच में वो गुस्सा है। चल दी संगवारी हो अपन दादी कर। तो संगवारी हो, आशा करता हूँ आप सब झन बढ़िया रहो, मस्त रहो, और जिन जिन चैनल में नवा हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो। तो आज बहुत ज़्यादा आंधी तूफान चले हे और पानी भी गिरे हे संगवारी हो। आप मन तरफ पानी वानी गिरे हे, आंधी तूफान चले हे ते नहीं, कमेंट में बताओ। तो बाकी मौसम के मजा त हमी मन लेहन, सुबह कन मस्त भजिया वजिया, मैगी वैगी खाहन, अउ अभी शाम के भी मस्त आलू भजिया बनाए रहिस, बढ़िया रोशनी हे, त खाहन संगवारी हो। अउ माँ मन भी खाए, पापा भी खाए, सबो झन खाहन, हमन ह एंजॉय करन मस्त आज मौसम के। अउ आज मंगलवार भी रहिस ओकर सेती, तो संगवारी हो, मंगलवार के बहुत ज़्यादा लुत्फ उठान मस्त मौसम के सेती भी। अउ पानी में भींग गे रहेंव, अभी थोड़ा सा कपड़ा ले बर गे रहेंव तेकर सेती। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।